मरे जवानों को याद करने का किसी के पास ना तो समय है, और समय है तो कोई बातों को नहीं सुनता, क्योंकि आज देश का पतन होने जा रहा है। क्यों? कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, शहीदों के सिर का कफन बिक रहा है। बुरा ना मानो तो खुले लफ्जों में कह दूं साथियों, कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है, कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है। सज्जनों, एक फौजी भाई की, एक फौजी भाई की छोटी कुर्बानी नहीं होती, कम कुर्बानी नहीं होती, जो कि 18, 19 और 20 साल की उम्र में अपने माता पिताओं को त्याग देता है, अपने भाई बहनों को त्याग देता है, अपने यार दोस्तों को त्याग देता है। 20-22 साल की उम्र में नई शादी होती है, अपनी घरवाली की परवाह नहीं करता। अगर वो फौजी भाई परवाह करता है तो अपने देश की सीमा की परवाह करता है कि मेरे देश की सीमा में कोई आतंकवाद ना हो जाए। सज्जनों, बहुत बड़ी कुर्बानी है हमारे आर्मी के जवानों की, फौजी भाइयों की। आइए, मैं तो कोटि कोटि वंदन नमन करता हूँ, इनको सलाम करता हूँ और परमात्मा से यही दुआ करता हूँ कि इनका जज्बा और इनका हौसला इसी तरह से बना रहे। आइए, एक बार जोरदार तालियां हो जाएं, जोरदार तालियां। आइए, एक फौजी भाई की ड्यूटी लगी हुई है फौज में, 20 साल की उम्र हो गई, शादी हो जानी चाहिए 20, 21, 22 साल में। वो शादी करने के लिए 2 महीने की छुट्टी ले लेता है। 2 महीने की छुट्टी में शादी कर ली, एक दो बार घरवाली के साथ भी आना जाना बन गया, और जब दूसरी बार आई उधर, जैसे ही वो 2 दिन पहले आई और तीसरे दिन छुट्टी खत्म। फौजी भाई को तो अपनी ड्यूटी पर जाना, परवाह नहीं करता माँ बाप की, अपने घरवाले की, अपने भाई बहनों की, अपने यार दोस्तों की। चल दिया ड्यूटी पर। आइए, कैसे कहती है फौजन और क्या कहता है फौजी, बाकी हवाला रागणी में। हाँ तो पिया जी, न्यू बता दे, इस टाइम में कहाँ जाने का टाइम? मैं कहाँ जाने की तैयारी कर ली है? अपनी ड्यूटी पर। कौन सी ड्यूटी? तुम्हें पता है कि हमारी कौन सी ड्यूटी है? पता है, लेकिन हम ड्यूटी पे नहीं ना, छुट्टी पे हो। नहीं, छुट्टी तो आज पूरी होगी। कैसे पूरी होगी? सुबह 8 बजे ड्यूटी पे पहुंचना है। तुम तो 15 रोज की छुट्टी लेके आए थे। नहीं, वो पूरी होगी ना। तुम 3 ही दिन हुए अभी तो। वो 15 रोज पहले वो ब्याह शादी में गुजर गए सब। कौन से ब्याह शादी में? ब्याह किसका हुआ? तेरा मेरा। कौन आया था शादी में? हाँ? शादी में कौन आया था? शादी में आया था भोले भैया। राजू भाई नु के मैं भी आया था। सूबेदार रामवीर, राजकुमार जुनेजा। इन्हें याद है शादी? हाँ, संजू तालान। सारे मौज में थे, इसका मतलब है। एक बात बता। सारे मौज में थे। ये तो थी मजाक की बात। हाँ। न्यू बता। के बताऊं? मन्ने न्यू बता दे तू, एक कि तुम फौज में जाके के करया करो? पहली बात तो छुट्टी पूरी नहीं करी। फौज में अधमेर में छुट्टी छोड़ कर जा रहे हो, और फिर इतनी जल्दी क्यों है जाने की? ऐसा क्या हो गया वहां पे? फौज में जाके हम आलू खोद्या करें। वो तो यहीं खोद ले। तन्ने नहीं बेरा कि फौजियों की क्या ड्यूटी होती है? वो तो यहीं खोद ले। ना ना, यहाँ ऐसे आलू नहीं है ना जैसे आलू वहाँ हैं। आलू तो आलू है। यहाँ रेत में आलू है, वहाँ पत्थरों में आलू है, बर्फ में आलू है। अच्छा। हाँ। बर्फ वाले आलू खोदोगे? हाँ। तो कोई बात नहीं जी। बावली, तन्ने नहीं बेरा कि फौजियों की ड्यूटी क्या होती है। फौजी जा करके अपनी सीमा पर अपने भारत माँ की रक्षा करते हैं, अपने भारत माँ के बॉर्डर की रक्षा करते हैं कि कोई आतंकवाद हमारे भारत माँ के बॉर्डर में पैर भी नहीं रख जाए। ओहो, तो तुम बॉर्डर पर जाके भारत माता की रक्षा करया करो? हाँ। पक्का? पक्का। पक्का? पक्का। कति पक्का? पक्का। और ना तो मेरे सचिव साहब आ रहे हैं, इन्हें पूछ ले और क्या करे। तो तू एक बात बता। हाँ। तेरे जाने के बाद। हाँ। तेरे जाने के बाद। मेरे जाने के बाद? हाँ। क्या होगा? इधर आ। अगर तेरे जाने के बाद कोई पड़ोसी हाँ। तेरे घर के बॉर्डर ने क्रॉस कर गया तो भऊ माता की रक्षा कौन करेगा? यानी मेरे जाने के बाद कोई पड़ोसी बारी पकड़ी। घर के बॉर्डर ने तोड़ गया तो? तेरी बहू माता की रक्षा कौन करेगा? ना, ऐसे कैसे तोड़ जाएगा? लक्ष्मण रेखा खींच जाऊंगा। और इसी खींच जाऊंगा, तू बाहर लिकड़ी तो तू भस्म और वो अंदर आए तो वो भस्म। सुन ले फिर भी मेरी बात। सुना। हो। ओ मैं कैसे दिन काटूंगी, ओ न्यू एकली मर मर के। और तन्नै खुश होणा चाहिए। और इसे फौजी नै वर के, मैं ना हूँ कति खुशी। और फौजी की घरवाली होकर जो कहे कि कैसे दिन काटूंगी मैं एकली मर मर के। फौजी की घरवाली की आत्मा नै बूझ के देख, फौजी तो चले जा फौज में। के बीते आत्मा पे? पड़ोसी रहे फिर मौज में। नी, आत्मा पे कौन से कोई गंडासे चाले थारे? खूब चाले गंडासे। अच्छा। हाँ। कैसे चाले? मेरे वाली जो फौजन की फीलिंग है ना, उसमें आके देख जब पता पड़ेगी। अच्छा। नहीं, ये तो मन्नै बेरा है। के बेरा? कि चांद की कीमत सितारों से पूछो और कोयल की कीमत बहारों से पूछो। कि चांद की कीमत सितारों से पूछो और कोयल की कीमत बहारों से पूछो। ऐ मेरे दोस्तों, हम और आप तो हर वक्त इन हसीनों के साथ रहते हैं, लेकिन इन हसीनाओं की कीमत फौजी और हवलदारों से पूछो। ओ कैसे दिन काटूंगी, कैसे दिन काटूंगी, या प्यासी मर मर के। खुश होणा चाहिए गोरी फौजी नै वर के। कैसे दिन काटूंगी, या प्यासी मर मर के। तन्नै खुश होणा चाहिए इस फौजी नै वर के। यो दुख जबर किस करूं सबर, यो दुख जबर किस करूं सबर। हम खेली मन भर के। बता क्यों ल्याया बेदर्दी मेरा मुकलावा करके। कैसे दिन काटूंगी। जोरदार। मर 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 के। तन्नै खुश होणा चाहिए इस फौजी नै वर के। ओ बेचैन मेरा दिल प्यासा, हाँ प्यासा, बेचैन मेरा दिल प्यासा, हाँ प्यासा। हुआ करे जरूरी इस उम्र में खेल तमाशा, ओ तमाशा। हुआ करे जरूरी इस उम्र में खेल तमाशा, ओ तमाशा। क्यों करे बावली रासा, हाँ रासा, क्यों करे बावली रासा, हाँ रासा। बिना खाए कमाए, बता बिना कमाए, क्यूकर चाले घर बासा, घर बासा। भाई बिना कमाए, क्यूकर चाले घर बासा, घर बासा। देवे गाली तरसे ब्याली, देवे गाली तरसे ब्याली। इसी आग लगो जर के, और बता क्यों ल्याया बेदर्दी मेरा मुकलावा करके। कैसे दिन काटूंगी ये प्यासी मर मर के। तन्नै खुश होणा चाहिए इस फौजी नै वर के। ओहो, ओ फौजी, ये बात है फौजन। ओ फौजन। बेबे यूं कह्या करे कि बावली, बगैर कमाए घर का धंधा नहीं चल्या करता। हाँ। अगर हम कमाएंगे नहीं तो खाएंगे क्या? हैं? यहाँ बहुत काम है। और फौज की नौकरी, फौज की नौकरी कोई खामाखा थोड़े मिल्या करती है। फौजियों के दिल ते पूछ कि फौज की नौकरी कितनी मेहनत और कितना परिश्रम और कितना त्याग करने के बाद फौज की नौकरी मिल्या करे। लेकिन हाँ। एक बात तो मैं भी कहूँ पिया जी। क्या कहेगी? जितनी मेहनत करे हैं हाँ। ये फौजी, हाँ। जितना परिश्रम करे हैं, हाँ। ये सरकार इतनी तनख्वाह भी ना देती उन्हें। नहीं, वो तो पुराना जमाना था, अब तो ठीक गुजारा हो रहा है। मजाक में ना लियो मेरी बात ने, सीरियस में जा रही हूँ मैं। ना ना, म्हारा तो छोटा सा कुणबा है, छोटा सा परिवार है, बढ़िया गुजारा हो जाए। तू के जाने कि म्हारा परिवार छोटा ही रहेगा? ओ पागल, जब ऐसे ऐसे चिंटू मिंटू होंगे, बहुत बड़ा परिवार हो जाएगा, क्यूकर खर्चा चलेगा? अरे, जब तक ये चिंटू पिंटू सोनू मानू, ये अलीता पलीता ललिता होंगी, जब तक तो तनख्वाह भी घणी ही बढ़ जाएगी। हाँ, यो थोड़ी तनख्वाह भी यहीं धरी रहेगी। फिर न्यू बता। हाँ। जब चिंटू पिंटू ईता पीता सीता हो जाऊंगी, हाँ। ना तेरे मुंह में दांत रहेंगे, ना तेरे पेट में आंत रहेंगी। तो कोई बात नहीं। तो तम मिस कॉल मारण का भी ना रहेगा, फिर के करूंगी तेरा, बेईमान? नहीं, तन्ने बेरा कि बुढ़ापे का कोई सहारा नहीं होता। और बुढ़ापे में जब तू 60, 70, 80 पे पहुंचेगी, मैं 60, 70, 80 पे पहुंचूंगा, हैं? मैं करूंगा यूं, तू करेगी यूं। न्यू बता, ये 3 दिन भी तन्ने ऐसे ही नहीं काट दिए। कैसे? परसों खोली पे चला गया। अच्छा। उसते परसों प्रोग्राम में गया तू। अच्छा। बाबा ब्रह्मचारिया के जागरण में। हाँ। होली तो हम खेले ही ना। अरे आज कैसे खेलेंगे? आज तो बिस्तर बांध लिया, न्यू बता। देख, मैं तो जाऊं, बाकी होली खेलण की मन में है ना, खूब खेलिए। तेरे छोटे छोटे ये तो देवर खेल ही लेंगे, मैं तो तेरी बात करूं। तेरे छोटे छोटे देवर रहे, खूब खूब खेल होली। मैं तेरी बात करूं। रंग ते खेल, गुलाल ते खेल, पानी ते खेल, पिचकारी ते खेल। हाँ, सुना। ओ, दिन कट जा, ओ दिन कट जा, रात कटे ना, कटे ना। दिन कट जा, रात कटे ना, हाँ, कटे ना। दिल खेले खाए इस जोबन का रंग छटे ना। छटे ना, दिल खेले खाए इस जोबन का रंग छटे ना, ओ छटे ना। तू हर का, तू हर का, तू हर का नाम रटे ना, हाँ रटे ना। घर में बैठे ते गोरी पूरा कदे पटे ना, हाँ पटे ना। घर में बैठे ते गोरी पूरा कदे पटे ना, हाँ पटे ना। मत समझाइए बेशक जाइए, मत समझाइए बेशक जाइए। छाती पा धर के बता तू ल्याया बेदर्दी मेरा मुकलावा करके। कैसे दिन काटोगे प्यासी मर मर के। तन्ने कुछ होना चाहिए, ओए इस होली में मर के। ओह, ओह। ओ फौजी। ओ, ओ, ओ। जितनी तू परेशान हो, उसते बत्ती परेशान हूँ मैं। ठीक है? हाँ। ओ रहिए मौज में, इब चल्या फौज में, तू रहिए मौज में, इब चल्या फौज में। गोरी यो तेरा प्यारा साजना, तू रहिए मौज में, इब चल्या फौज में। गोरा लाडला साजना, तू रहिए मौज में। मारे जी। एक बात और बताऊं? कौन सी? हाँ, और ये भाई है, हमारे मित्र हैं, भाई है, माहौली निवासी, हसनपुर माहौली, 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। कहो। आदमी ने कोई भी काम कर लेना चाहिए। कोई भी काम? हाँ। नहीं करना चाहिए? नहीं, कर लेना चाहिए। आजा। देख, मेरी बात है ना, मजाक की जरूर है, लेकिन है ना, सिचुएशन भी सही पाओगी और सच्चाई है, मतलब सीरियस लेके चलना थोड़ी सी मजाक में। मेरी भी बात आदमी ने, ये सुन ले। हाँ। आदमी ने कोई भी काम कर लेना चाहिए, कोई भी कर ले, अगर मनमानी की बात है। हाँ, बीरबानी ने भी लेकिन भूल के भी। बीरबानी ने भी कोई भी काम करवा लेना चाहिए। सुन ले होगा कि ना सुन ले होगा? हाँ, हाँ, बता। भूल के भी, जब नई नई शादी हुई हो, अच्छा। तो नई नवेली दुल्हन को अकेला नहीं छोड़ना चाहिए। यानी भूल के भी आदमी की जब नई नई शादी हुई हो, तो नई नवेली बहू को अकेला नहीं छोड़ना चाहिए। कितने आदमी संग होने चाहिए? ओ बेईमान, मैं तेरी बात कहूँ, यानी कि उसके मर्द माणस की, जो खसम की बात कहूँ। नहीं, अकेला नहीं छोड़ना चाहिए। हाँ। कितने पहरेदार होने चाहिए? अपने बापू ने छोड़ जा। बापू फिर माँ के धोरै कौन रहेगा? तो मेरी बात ने समझ नहीं रहा, मैं की कह रही। सुना। ओ पिया, ओ पिया, ओ पिया ना लागे प्यारा, हाय प्यारा, ओ पिया ना लागे प्यारा, ओ प्यारा। इस नौजवानी में जो रहे बहुत न्यारा, हाय न्यारा। इस नौजवानी में जो रहे बहुत न्यारा, ओ न्यारा। इस धन बिन इस धन बिन नहीं गुजारा, हाँ गुजारा। इस धन बिन नहीं गुजारा, हाँ गुजारा। इसते ही चलता गोरी घर का खर्चा सारा, हाँ सारा। इसते ही चलता गोरी घर का खर्चा सारा, ओ सारा। ओ पिया ना लागे प्यारा, आए प्यारा, पिया ना लागे प्यारा, ओ प्यारा। ऐसी नौजवानी में जो रहे बहुत न्यारा, ओ न्यारा। इस धन बिन नहीं गुजारा, हाँ गुजारा। इसते ही चलो गोरी घर का खर्चा सारा, ओ सारा। इसते ही चले गोरी घर का खर्चा सारा, ओ सारा। दुनिया आगे बट्टा लागे, दुनिया आगे बट्टा लागे। रोजगार बिना नरक है। बता तू ल्याया बेदर्दी मेरा मुकलावा करके। कैसे दिन काटूंगी हाँ। प्यासी मर मर के। ओ तन्ने खुश होना चाहिए, और फौजी में वरते। और तू कहती है कि अकेले जी ना लगे, लेकिन तेरे जी लगाण खातर एक सिस्टम है। सिस्टम? हाँ। सिस्टम। बहुत बढ़िया सिस्टम है मेरी नजर में। दिखाओ, दिखाओ, बताओ, बताओ। हाय, ओ, रामेश्वर, रामेश्वर, रामेश्वर दयाल खटाणा, हाँ, खटाणा, रामेश्वर दयाल खटाणा, ओ खटाणा। वो रहे सुनाता, वो रहे बनाता, तेरी मन मर्जी का गाना, ओ गाना। वो रहे सुनाता, तेरी मन मर्जी का गाना, ओ गाना। ओ मन्ने मतना, ओ मन्ने मतना, ओहो। तू मन्ने मतना दिए उल्हाणा, ओ उल्हाणा, मन्ने मतना दिए उल्हाणा, ओ उल्हाणा। कदे हुस्न देख के आ जा उसके बेईमाना, बेईमाना, यो। कदे हुस्न देख के आ जा उसके बेईमाना, बेईमाना। करे क्यों रोला माणस भोला, करे क्यों रोला माणस भोला। चले इज्जत ते डर के। बता तू ल्याया बेदर्दी मेरा मुकलावा करके। कैसे दिन काटूंगी प्यासी मर मर के। तन्ने खुश होना चाहिए इस फौजी में वड़ के। प्यासी मर मर के। खुश होना चाहिए इस फौजी में वड़ के। यो दुख जबर कैसे करूं सबर, ना मैं खेली मन भर के। और बता क्यों आया बेदर्दी मेरा मुकलावा करके। कैसे दिन काटूंगी प्यासी मर मर के। खुश होना